अपन घर में, और घर में आए के बाद जहाँ एक ओर 100K subscriber होए के खुशी है, वहीं दूसरा ओर हमर बबा जो आ आ कथे का बेटी, ले तो कैसे कबे? हाँ, इसने कही। अउ, अउ, हाँ, सुमिरन। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद, अउ आप सबके स्वागत है मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी बजे है बिहनिया के 10, अउ मैं ह अभी तैयार हो गे हावंव, काबर कि मैं ह अभी जावत हूँ खोरपा, अउ पापा ह मोला लेगही संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, मैं सोचत रहेंव कि आज बिहनिया तक, यानी पोरा के बिहान दिन हरे ना आज, तो पोरा के बिहान दिन तक, यानी पोरा के जो रात रहिस हे, वहाँ तक मोर 100K subscriber पूरा हो जाही के, लेकिन नहीं होइस हे। तो अभी कतना हे? 88 हवे संगवारी हो, 988, 99,988। त ओहा भगवान करही तो कुछ अच्छा ही चाहत होही, तेकर सेती अभी नहीं होए हावे 1 लाख सब्सक्राइबर। तो वहाँ भैया यहाँ जाबो तो वहाँ हो सकत हे। तो बने रहो संगवारी हो, आज हमर जो 1 लाख सब्सक्राइबर होही, ओ मोमेंट ला आप मन ला दिखाबो, है ना। तो अभी लगातार बस उही सोच हवे कि कतना बेर 1 लाख होही तेला। मैं तो हो जा रही कि सोचत रहे हावो, तो मैं वीडियो डाले हूँ एकर से पहली, और मैं बोल भी डरे रहे हूँ कि एमे हो जा रही कि, लेकिन नहीं होए संगवारी, कोई बात नहीं, आज हो जाही, है ना। तो आप मन से यही आशा है कि जल्दी से जल्दी 1 लाख सब्सक्राइबर हो जाए। जल्दी से जल्दी सब्सक्राइब करो संगवारी हो, जेन जेन मन नहीं करे हो तेन मन हा। अउ हमन अभी जावत हन खोरपा, तो खोरपा एकर कारण जावत हन काबर कि आज बहुत अकन गणेश वाला जो अभी सीजन आने वाला है ना, तो बहुत झन वॉइस डबिंग करे बर, मतलब बहुत झन मन वॉइस डबिंग करे बर बोले हवय, तो ओकर सेती हमन हा आज जावत हवन। अउ संगवारी हो, हमन आए हन अभी वासु भैया घर। अउ वासु भैया घर आहन अउ जस्ट हमन हा ये देख काम करतेच रहे हवन रिकॉर्डिंग वाला, अउ पता चलत कि हमर जो सब्सक्राइबर हे ओमन बढ़त हवे। तो मैं कहे रहे हूँ ना कि वासु भैया घर जाते जात 1 लाख हो जी के, त फाइनली 1 लाख होने ही वाला है संगवारी हो, एक झन बचे हवे। तो देखथन, आओ वो मोमेंट ला आप मन से शेयर करथन। मस्त आही ना भैया। वाईटी स्टूडियो करिस ना। तो संगवारी हो, देखो अभी हमर चैनल में हेवे 99,998, केवल दो सब्सक्राइबर अउ तहन सब्सक्राइबर बस। 1 लाख चाहिए। अभी होही हो। ये दे संगवारी हो। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो आप मन हा, ताकि जल्दी से 99, 99। ये 1 लाख हो गए संगवारी हो, देख सकत हो, ये दे मस्त हो गए। पूरा 1 लाख सब्सक्राइबर आप सबके मया दुलार आशीर्वाद से। भैया, 1 लाख सब्सक्राइबर। अउ भैया है ना मोर बर, thank you भैया, मोर बर पहली से यार देखो जुगाड़ के रखे हवे मस्त। इमरजेंसी कुछ भी बनत हे यार, स्टेटस में जाना चाहिए बस, चाहे कैसनो दिखे, 1 लाख हो गए, जानना चाहिए बस। ये पोस्टर जो है वो अभी शेयर होही आप सबके बीच। तो देखो भैया ह पहली से बना के रख डरे हवे ये पोस्टर ला। अउ हमन सोचत रहेन कि कल हो जी कि के, लेकिन नहीं होय रिहिस, त आज हो गए। अब मस्त जगह होइस हे। ऐसे भी घर में होतिस त मैं हा नहीं कर पातेंव, है ना। त ए संगवारी हो, देखो हमर शिवम भाई आए हवे। आज हमन बहुत सुंदर गणेश वंदना के रिकॉर्डिंग करने वाला हन, जेन मा, हाँ, अउ जेन मा शिवम भाई की आवाज रही अउ मोरो रही। भैया लिखे हे गाना ला, अउ भैया ही कंपोज करे हवय, तो आप मन ला बहुत जल्दी देखे बर मिलही, है ना। चलो मस्त। हे गणराजा गणपति गणराज, सबके बना दे बिगड़े। सबके ऐसे नहीं होना चाहिए। कहाँ से लेबे, हैं? चल, शुरू से ले। हाँ, शुरू से लेता नहीं। हे गणराजा गणपति गणराज, सब। संगवारी हो, मेहा आगे हवं अपन घर में, और घर में आए के बाद जहाँ एक ओर 100K subscriber होए के खुशी है, तो संगवारी हो, जहाँ एक ओर 1 लाख सब्सक्राइबर होए के खुशी है, वहीं दूसरा ओर मैं बबा ला आप मन ला दिखा रहे हों ना कि बहुत ज़्यादा अथक हो गया हवय। तो अभी बहुत ज़्यादा ही आज तो बिल्कुल भी खावत पियत नहीं है, एकदम ज़्यादा कांपत हवय। तो अब हमन ह सोचे हन कि ओहर शुरू से ही सेवा वाले हरे, मतलब सेवा, मतलब कलाकार हरे, तो सेवा वेवा में जाए, तो ओकर सेती आज हमन ह बबा ला सेवा सुनाए, मतलब सेवा सुनाबो करके सोचेन संगवारी हो। तो आज जितना भजन भी हमर गांव के सेवा वाले सेवक भाई मन हे ना, ओमन आवत हे। तो चलो संगवारी हो, आगे के वीडियो में का का होथे, वो ह आप मन ला जाने बर मिलही, है ना। अभी ना 2-3 दिन ज़्यादा हो गए एकदम छोड़े खाना वाना ला। आज सबसे ज़्यादा, आज बिल्कुल भी खाए वाए नहीं है संगवारी हो। अब एकदम कांपथे और कुछ कहीं कब काहे सेवा वाला हरे तो थोड़ा बहुत सेवा अगर हमन करा देबो तो अच्छा हो जाही ऐसे करके। काबर कि ना ऐसे कहे जाथे सियान मन ह जे चीज से जुड़े रहथे वो चीज ओला आखिरी में नहीं मिले ना तो बहुत ज़्यादा दिक्कत जाथे बोलथे। तो वैसने ढंग के हमर बबा ला भी हमन आज सेवा सुनाबो। हमर गांव में एक झन बबा जात रिहिस हवय, माँ बता, एक झन बबा जात रिहिस त कैसे करे हो? एहे ला परभक बबा ला, परभक बबा बहुत दिन ले हे रिहिस, अब इसने खटिया में पचत रिहिस, त संगवारी हो एकदम ज्यादा जाए के लइक हो गे रिहिस हे। त करहत दिन ले ना पूरा खटियाच में रिहिस हवय, अउ सोचे कि कैसे ढंग के अतना दिन ले हवय कहिके। त ए आ बता परभक बबा के बारे में। संगवारी हो, एक झन बबा रिहिस ना, ओकर बारे में ए बताही, एकर का रिहिस हे, बूढ़ा ससुर। हाँ, ओ कैसे रिहिस बता। हमर बबा हा? हाँ। मतलब हमर मन के आए से पहिली ना वो बहुत ज्यादा हो गे रिहिस, थक गे रिहिस। थक गे रिहिस हे, अउ अब्बड़ दिन ले रिहिस ना, इतना दिन ले खटिया में रिहिस हावय, कैसे नहीं हे होथे, कैसे ठीक भी नहीं होथे ना, भगवान लेगत नहीं, इतना काबर तरसाथे, ऐसे करके बहुत ज्यादा हे रिहिस हवे। त आखिरी में वो सेवा से जुड़े रिहिस हावय, त आखिरी में ओकर का करिस हे? सेवा सुनइस ओला, त सेवा सुनइस ना, तेकर बिहाने दिन ओला भगवान लेगिस संगवारी हो रात कन, है ना। तो ये चीज होथे बोलथे, तो ओकर सेती हमन भी अब अथक हो गए हे बबा हा, तो ओकर सेती हमू मन सेवा के आज प्रयास करत हवन संगवारी हो, मतलब सेवा सुनाबो करके, काबर कि जे चीज से जुड़े रथे अउ आखिरी में ओला नहीं मिले बोलथे ना, तो बहुत ज्यादा परेशानी होथे, इसे कथे। आप मन बताहू, आप मन डहर कैसे सोचथो तेला, हमर डहर तो वैसने सोचथे संगवारी हो, तो ओकर सेती हमन ह आज सेवा करवावत हन, तो बने रहो संगवारी हो। सेवा वाला मन आही ना, तो ओकरो मन से मैं मिलाहूँ अउ उठाहूँ ना, तो चिल्लाही, मतलब जा जा कही, "बबा, चाय पीबे, चाय पीबे का, चाय, चाय पीबे, चाय?" हैं? आज कुछु खात पियत नहीं है संगवारी हो, देखो बहुत ज्यादा अथक, ये देखो एकर, ऐसे डर्रावत बहुत ज्यादा, ऐसे होन बबा, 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 मैं पाहूँ, चला, मैं पाहूँ, आ, मैं पोटारहूँ, आ, मैं पोटारहूँ बबा, नहीं लागे डरा, दिखाए दे। चाय दूँ, चाय। डर्रावत संगवारी हो बहुत ज्यादा है ना, तो एकर कारण हमन हा आज बबा ला उठाना करहच करथे रे बैरी, डर्राथे अब्बड़। चाय पीबे का, चाय पीबे का? सेवा सुनबे का? सेवा सुनबे। चाय नहीं पियस? ये देखो, एकदम ज्यादा ही आज बहुत ज्यादा परेशानी कर, मतलब एको कन उठौच नहीं बोला संगवारी हो। सुबह कन मैं नहा हूँ बस ना, ततना देर उठिस हावे, फिर ओकर बाद से उठतेच नहीं हावे। तो ए संगवारी हो, सेवा होही कहिके देखो नमो के तैयारी एकदम ज्यादा ही जठाए में लग गे हावे, पाल जठाए में। ते का बजाबे तेला बता। मैं बजाए छे। छुकु नुकु। अबे एला। ते ना तीजा मत जाबे बबल, देखत हस कैसे दिखत तेला। मत जाबे बेटी तीजा, आय। हाँ, बेचारा ला। हाँ, नहीं जाना। मत जाबे। का गाना गाबे अउ? ते का गाना गाबे गुनगुन सेवा आही त? का गाना गाबे, का गाना? हाँ, का गाना गाबे? आ वाला गाना गाही संगवारी हो। का गाना गाबे? का गाना गाबे बता, का गाना गाबे सेवा? आ, वाह। हाँ। आ, आ कथे का बेटी? ले तो कैसे कबे? हाँ, इसने कही। अउ? अउ? हाँ, सुमिरन। हाँ, सुमिरन मैया तोरे जस गावत हौं, अइसे कथे ने नमो, ए गुनगुन, कइसे कथे? आ कथे। बबा ल सुनाबो ना हमन सेवा, हमन बबा ल सेवा सुनाबो ना, हाँ, हमन बबा ल सेवा सुनाबो ना। हाँ, उसने कबो ना, आ कबो ना, ठीक हे, बबा ल आ कबो ना। आ। कइसे कबो? आ। हाँ, उसने कबो बबा ला। ठीक हे? हाँ। हाँ, बबा कह दे नोनी। बबा। ए दे संगवारी हो, देखो यहाँ दे गुनगुन के सहेली आ गे। ये गुनगुन के सहेली आ गे। ए गुनगुन के सहेली आ गे संगवारी हो, ये दे। ये चलो, ताली बजाओ, ताली। अउ ये दे, सब्बो सहेली मन आगे संग, नमन के सहेली भी आगे। अउ ये दे नूतन नोनी। ए, हे भगवान। अरे गारी दी रे, गारी, गारी।